हमला चॉकलेट दिए रहे। केक ला रिहिस हे परसों रात कन ही ले आ रिहिस हे ना। पटनी हा, मैं जब रेंट के घर में रहत रहे हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग में। खत्म हो गए। ना कुछ कहिबे तो खत्म, ऐसे कहिबे। चाय रोटी खा रहे हो, अब खत्म, ऐसे का। मोला तो खुद कल कहत रहिस हे भाई। ना रे, मैं तो चाय पी के आत हों, तोर बर नइ बाचे, खत्म कथे। हमरो घर बाबू मिट्ठू लाए। हाँ, मैं, दीदी, अम्मा, खत्म। का कथे बिट्टी तोला? हैं? मैं सब खा जाहूँ, मिट्ठू बता दो, मैं का। अपन दाई सब खा जाहूँ, मिट्ठू सब खा दे, हम चालाक नहीं है। हाँ। पूरा। मजा लो तो नहीं थे। ले तोरा दे सब सामान ला कर रे, चल तला जाबे तो। हाँ, तला जाबे। उसने क्लेचर लगा के सुते रहे रात भर का। पगली हे, दिन भर खुल्ला करे घूमे हेवय अउ रात में क्लेचर ला बांधे हेवय। का रोटी बनत लाडो? सादा रोटी चिपक गई मा। ए रे, पतला ज्यादा कर दिए। अंगाकर रोटी, अंगाकर। अंगाकर रोटी रे। लतकई। अंगाकर रोटी। अंगाकर रोटी। भात हे का रे हा? गरमा गरम भात बन गे हे। लाडो। तहूँ जाबे खेत का लाडो? चल देबे ना तहूँ। गिर जाबे। चल देबे ना खेत। मोटर गाड़ी कूद दी। हम मोटर गाड़ी कूद दी। आय, ब्लैंकेट मन ला कब धोबो? तो छुट्टी रही। एक आध ठो ले लेके धो दे। नहीं। ओकर धोवाई थोड़ी ना लगथे, ओकर बोर देता हा तो खुद निकल जाथे। दे दे तो देही कपड़ा हा तो कुढ़ा जाथे रोज। तो कपड़ा रहे, कपड़ा घर में धो दे हम। एक ठक ला ले जा कोनो ला। नहीं ले जाओ अभी 2 दिन, अभी बहुत दिन। का बहुत दिन हे आय। दू ठन एक दिन हो गया। तो संगवारी हो, आप मन देखे हो लाडो अउ अम्मा के चलत हवय मस्ती। अउ संगवारी हो, एकरा मैं वॉइस ओवर ए वजह से करत हव, काहे के बगल म काम चलत, बड़े पापा मन यहाँ त ठक ठक के आवाज आत रहिस बहुत ज्यादा। अउ खुशी के पापा हवा गांठ गोभी ला देख सकत ह कइसे काटे हे, बिल्कुल मतलब छोटे छोटे पतला पतला काटे हवय, जइसे आलू के भुंजिया बनाथन वइसे। ओही ला मैं हवा मजाक करत रहे हव ओकर सो, अउ बोलत रहिस के भुंजिया बना दे अइसे कहिके। थोड़ा से भुंजिया म कहाँ बनही, अइसे कहिके नइ बनाए हव संगवारी हो। देख सकत हव मोबाइल म बिजी हे। कल फिर से तीखुर बना रहे हव, कल कहे एक नंबर बने रहिस हे ना। तकन बचे हे। खुशी के बर्थडे रहिस हे कल। केक ला रहिस हे परसों रात कन ही ले आ रहिस हे ना। अउ पेस्ट्री का हे, है ना? सुबह काट दे, ये दे। अउ ये बना रहे हन। तो अब नहाए जाबे। नहाए जात हूँ। ठीक संगवारी हो, मैं खाना बना के बाद, नहाए वहाए के बाद मिलहूँ इकट्ठा। का बोलिस हे वो? मौसी है ना? हाँ। मन तो 2 बजे निकलही बोलत रहिस हे। 2 बजे बोले, लेकिन टाइम हो जाए। सबके अगोरा ओला नहीं आए हो, नहीं आए। इहे तो आ, सब इहे ले आए। सकर्रो के मन यही कोती जाए कहत रहिस हे। तहूँ जाबे? अब तो छुट्टी मिल जाए, हो जाए तो भेंट हो जाए, चल जाओ, सब का करे। संगवारी हो, मैं ह नीचे आत, नीचे में भी पूरा भात के रिहिस बर्तन म झाड़ू पोछा भी नहीं हो रिहिस हे। मैं पहली बर्तन ला मांज लेत हवं। अम्मा ह काहे खेत चल दिए, खाना वगैरह खा के सब खाली हो गे रिहिस हे। तो पापा भी ह एक ही बार खाथे, त ह खाए नहीं, त सब ल रिता के चल दिस घमेला में भर के। मैं कहेंव पहिली मांज देथंव, तेकर बाद फिर झाड़ू पोछा करिहंव कहिके मांजे ल। संगवारी हो, खुशी के पापा चल दिए हवय काम म। खुशी अउ चीकू भी गए हे, अउ लाडो देख सकत ह, अपन लइका मन ला सुता हे ब्लैंकेट म। अउ नोनी सुते कथे, कोन सुते बेटी? हैं? कोन सुते बता ना? हैं? नोनी रे, नड्डा दिए नोनी ला। पोछा लगात रहे, गिल्ला भी अभी। रेंगत हे। नहीं देथे नोनी ह लड्डा। हाँ। नड्डा नहीं देथे। पोछा लग गे, पर गे। अभी लगाए हंव। अब बारी फेर बाहर में पूरा फेर बगर गए हवे। ना लाडो, ऐती रहिबे, ऐती रहिबे, मैं आत हंव झाड़ू लगा के। झाड़ू लगा के सीधा नहाहंव। कुकुर लेटरिन करे, उल उठाए भाई। तहू नहाबे, मैं नहा लहूँ, फिर तोला नहाहूँ, ठीक हे? हाँ ले, ठीक हे, मत नहाबे पगली। हाँ, कपड़ा मन तो कोती हे। जा रही हूँ लाडली मैं, जात हूँ मैं, हाँ। बाय। ए, पोछा ला टोटा रिस बनाए हंव। चप्पल पहिन लेथंव भाई। चड्डा धोए बर हे। देख सकत ह, पूरा फिर से पत्ता मन। कपड़ा मन ला अम्मा त लाल धो के लाइस हवय। देख सकत ह, पत्ता ला। मोला जलाए बर भी हे, मोला जलाहूँ, बहार लेहूँ फिर। ए दे, लेटरिन करे, दिमाग खराब। सब ल बहार के जला दिए संगवारी हो, देख सकत ह कितना ज्यादा धुआं हे तेला, बहुत ही ज्यादा धुआं उड़त संगवारी हो। अउ एला मस्त ओल हो कनेर के पेड़ हवा। लाडो आथे लाडो। तू फरे नहीं लाडो। पाके हे। पाके हे लाडली, नहा के तोड़बो बाद म। दादा, कोन आगी लगा दीच रे? कोन आगी लगा दीच? यही लाडली, ये लाडली है, ये लाडली है, इसी ने किया है सब, इसी ने किया है। इस लाडली ने किया है सब। का दो? तुत्तू कहाँ तोड़े हो? नहीं जाबे, छी होती बा। तुत्तू। नहाबे ना लाडो? नहीं। नहाबे। नहीं। पहले तो नहाहूँ। नहीं। नहीं। संगवारी हो, कपड़ा मन ला भी जला देथव, काहे कि पड़े पड़े हे, देख सकत हे पूरा नीचे म आहू हेवय। अउ ये वाला पटनी ह, मैं जब रेंट के घर म रहत रहे हव, त इमन म डब्बा रखत रहे, निशान भी हे डब्बा के गोल गोल। तो फिर जरूरत पड़ही, काहे गाँव जाहूँ त धो के रखे हव, टांगी हव। देख सकत हव जलत। कोई काम के नहीं हे, मन पड़े बस हे। अभी एक ठो चरगोड़िया सांप एती लगिस अइसे। पच गे जले बर सांप ह। कति गे बिट्टी बोल ह तर। तो संगवारी हो, हमन से बात ही नहीं हो पाए, खाना वाना खा के लेटे रहे हम। ना लाडो। अउ तू चीची नहीं उठा ना लाडो। मतलब तो गिरात रहिस हे। ना सब कुछ ला साफ कर, लेकिन ओला उठाए के हिम्मत ही नहीं होइस हे। मोर सैंडल ह टूट गे हे मेला म, टूट गिस। तो लेगे रहिस ना आज, इतका दिन के बाद कहे म, अउ वो भी नहीं सिलवा के लाए हे। निकाल ना गा। चला, एकर बॉल खेलाई चलत हवे। देखा, एकर घाव ला दिखा रे। सादा होथे, फिर कहाँ हो जाथे, काय आप मन ला पता होही तो कमेंट करके बताहा संगवारी हो। ओही वजह से एला टकला करे हन ना रे। कहूँ टकला कर, तोर तो बाल लगे हे लाडली। तै तो दादी खतम हिस्सा होए रहे ना। क्रिकेटर आ गए हे हमर घर में। ए दादा, ए मारिस हे लाडो हमला। ले लाडली, ले लाडली। हे दे। खेले के जगह नहीं है संगवारी हो एकरा। उहाँ जाबो त खेलही ना लाडो। गाँव में जगह है, गाँव में खेलही। तो संगवारी हो, अभी हो गए शाम, खुशी के पापा भी आ गए हवय काम ले, मन आ गए हवय। अउ खुशी चल गे घूमे अपन संगी मन संग। अउ इमन दोनों भाई खेलत हवय। अउ खुशी के पापा ह गए हवय सगाई म, हमर मौसी के बेटा, बड़े वाले बेटा के सगाई होवत हे। अउ हम वहीं चल दिस, अउ मोला एक शब्द नहीं बोलिस, जाबे कहिके, जब तोका पता है कि मैं जात हूँ। हाँ, रुक ना। ऑटो में जाबो बोल दिस त मैं ह नहीं जाबो बोल रहे हूँ, लेकिन लेट हो गइस हे त बाइक में गइस हे। बोलना चाहिए, जाबो, जाबो ना। आज एक दिन छट्ठी, मंझला वाले भाई के बेटा के शादी हे, मौसी के बड़े वाले, ओकर बेटा के, मंझला वाले बेटा के लड़का होए, छट्ठी आज एक दिन संडे को। बड़े भाई शादी में हे। हाँ ना, चुप ना भाई। ए लाडो बहुत बदमाश बे हे, ये देखते हैं। ये पूरा शरीर हमारी हो गई। हाँ ना भाई, रुक ना। एक संगवारी हो, अभी अम्मा आही त फिर मार्केट जाहूँ। फिर वही कर। अभी 4:30 बजे, तो 5 बजने वाला है, अभी टाइम नहीं आए ना। ना लाडो, ये दे लाडो देखा। एकर दिन भर इच काम हे, दिन भर। कैसे करा देखा तो? ये दे, ई हरे, ई हरे। बहुत ज्यादा बदमाश है, बहुत ज्यादा। मत ना। ओ, का खाए लाडो? का खाए हो? Ice cream? ओ, रुक जा, देत हूँ, हाँ। संगवारी हो, मार्केट से आ गए मैं, बहुत टाइम हो गया नीचे में रहे हूँ। देख सकत ह सब्जी ला पूरा झोला पैक रहिस हवय, अउ उसला नीचे में अम्मा रखिस हवय, काहे के पापा भी ह गए हवय सगाई में। हाथ इतना दर्द करत हे ना, पूरा मतलब का बताऊँ मैं, ज्यादा नहीं लाए हूँ, काहे झोला भर गिस हवय पूरा। वैसे भी उपास रहिथे मंगल के, ज्यादा लगे नहीं। का होगे दाई मोर? हव, ठीक है, हव। रायता बना के मंगाए हैं टमाटर मस्त, बिना छांटे लिए हैं टमाटर ला भाई, तले वाली है। ठीक संगवारी हो, मोर ब्लॉग अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, शेयर कर देहा, कमेंट करके बताहा कैसे लगिस तेला। और नया हो तो सब्सक्राइब कर देहा। लाडो के बात हा तो ना, हाँ, गदही लाडली अकेला आ जाथे। रख देना सब भी ले काम है बुधवार के।